मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम कांई केरचा वा कतो जो हम कार्यक्रम जो संदेश दाचा हरेक संदेश सत्य रच। जो कांई मार अब जो कार्यक्रम छ जो कर्नाटक राज्य विजयपुर जिल्हा इंडी तालुका केसरा तांडे माई कार्यक्रम छ। तारीख 3 सप्टेंबर महिना 2024, घणो मोटो कार्यक्रम छ। वत जो आपणो भीमू एस राठोड भिया कांई मार ई कार्यक्रम करारो छ। जो ओर बापेर याडीर बेटवा गुडी भंदान सारी दुनियान दकाळरो छ। 12 वर्षे कांई मार ओर बापेर पुण्य स्मरण करन जात्रा भरारो छ। ओर बदले वन कोटि कोटि प्रणाम कराचा। आजी आंग कूचू, जय सेवालाल। जो एक कार्यक्रम कांई मार आजूबाजूर आपण जो हितैषी लोक आवाळ छ ग्रामेर, जो हनुज कांई मार जो ई कार्यक्रम 12 वर्ष पुण्य स्मरणीय कार्यक्रम छ। दिवंगत श्री शंकर बी राठोड हागो दिवंगत श्रीमती चांदूबाई शंकर राठोड करन केन अत ओर बेटा ई फोटो घाल मेले छ। वंदूर अत कांई मार गुडी बंदान ई जो भीमू एस राठोड भिया कांई मार 12 वर्षे पुण्य कार्यक्रम करो छ। घणो खुशीर वात छ। हम बी आरेचा, तम बी आणो, सेन जय सेवालाल केतो हुयो। ये कार्यक्रमेन आचे आचे राजनीतिर पुढारी लोक आवच, हनुज महाराज लोक आवच, हनुज भजनकारी बाई जो सावित्री बाई आवच, हनुज पोलीस चंद्रू भिया आवच, हनुज जो रात महाराष्ट्रेती एक नाटक करासे टीम आरी छ। एकच वाते कूतो कांई मार जो ई भीमू एस राठोड छ, घणो आचो कार्यक्रम करच, आचो कार्यक्रम करातो रच। म वत घणो बारी ग्यो छू। भीमू एस राठोड एक समाज सेवक छ, समाज चिंतक छ, समाजेरो मा कळकळी व्यक्ती छ, गोर गरीबेन धन सहाय करतो रच। केरी वायान जो पिसा कमजोर वेगो तो कांई मार पिसा दान करच, वाया करावच, असो एक महान दानी कतो ई शंकर बी राठोड छ, ओन कोटि कोटि प्रणाम छ। हनुज भगवान ओन आयुष आरोग्य सुख संपत्ति देणो। हनुज कांई मार जात्रा बणातो रेणो बाप याडीरो, ओन देखन लोक भी शिकणो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।